में गऊं री रोटियों, खमा। माथे देसी खोंड। अरे। अन मोटोड़ो भाई बाड़ियों घी गात अन आयो भाई री थाळी कने। अरे। अन मों पासल फेर देखियो, लुगाई है डोळा काढे, आड़ंग में पड़ सेड़ी री कीकर काढे। अरे। एने के रे मारे भाई ने घी गातणो, बेटो गातूं कीकर। कीकर। आंगणे में मूंग पड़िया था पादरा कियोड़ा। अरे। बेटो जोण कर पतल कियो। हाँ। आकड़ खादी। अरे। अन पड़ियो नैनकी भाई री थाळी माथे पड़ते ही बाड़ियो आप कर दियो ऊंधो। अरे। घी हूं भरी थी थाळी ने कोनों माथों सिले ने घी जावे मूंगों में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थूं कळप मती, होस मती कर। अरे। के भाई रे मन भाई भायो, फिकर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, फिकर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो, कहूं घी ढुळियो तो मूंगों माई। हगड़ा सो सोबड़ी था पछे तड़को देवा रो काम को रे। अरे। तो भाई भाई हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। लिख्यो भी भायों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों वारा करे जण जड़ियों उखळ जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। अरे। नहीं, आड़ंग घणो अजी बिन बादळ बरसे नहीं। अरे। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भायों बिनो भागे नी। भायों री भीड़ तो भाई ज भोंगे। अरे। बीजे हूं कदी भागे कोनी। इण वास्ते लिख्यो। अरे। महापुरुषे कह्यो। खमा। के गहरी गहरी नदियों बेवे उतावळी, उण नदियों नावण जाजो मती। मती। पाणी कठी हालतो वे। अरे। तो पाणी रो कदी भरोसो।